जेन जल्द ही 13 सितंबर के रिलीज होने वाला है, जेकर नाम है आखिरी फैसला। दीक्षा जायसवाल कितना ज़्यादा शिक्षा दे हे अपन मूवी में ना, देखा, बहुत ही बढ़िया, मजा आया। बहुत सारा किरदार करे के बाद, अब बहुत दिनों बाद मोर अभी लीड में, एज अ लीड फिल्म आथे। सही बात। मूवी के बहुत बहुत धन्यवाद, और आपके चश्मा बहुत बढ़िया लगा। अरे, धन्यवाद। फिल्म में सस्पेंस भी है और प्यार मोहब्बत भी है, वो भी तो होमेज करही। तो जय जोहार संगवारी हो, हमर चैनल के शोभा बढ़ाए बर हमर चैनल म दीक्षा जायसवाल जी, जेकर मूवी आवत हे 13 सितंबर के। मैम, मूवी के लिए कितना ज़्यादा एक्साइटेड फील करत हा आप? सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, पूरा दर्शक मन ला, और आप ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप मन यहाँ आए हो। और बिल्कुल मैं आपके चैनल हमेशा देखत हूँ, फॉलो करत रहिथँव, तो ऐसे कोनो बात नहीं। बाकी 13 सितंबर के मोर आने वाला छत्तीसगढ़ी फिल्म जेकर नाम है आखिरी फैसला, वो रिलीज होने वाला है, ज़्यादा दिन नहीं बचे हैं। आज ऑलरेडी 1 सितंबर हो गए हैं। ये जो स्टोरी है, ओमा बिल्कुल दर्शक मन जैसे पसंद करथे, लव स्टोरी, एक्शन थ्रिलर, ये सब तो हावे ही, लेकिन ये फिल्म के ही एक हीरो और एक ठोस सब्जेक्ट में बनाए गए, जैसे कह सकते हो बहुत ही सेंसिटिव टॉपिक में लेके हमन ये फिल्म ला बनाए हैं। और ये है कि नारी प्रधान फिल्म कह सकते हो एक तरफ से। तो बिल्कुल दर्शक मन से यही अपील है कि आप मन आओ, देखो, काबर कि एक मैसेज छिपे हावे पूरे फिल्म में। कैसे लड़की मन संग दुर्व्यवहार होथे, और ओकर बर का का कर सकत हन हमन, आसपास के लोग मन, ऐसे एक दूसर ला सपोर्ट करके चलबो, हमेशा आदर सम्मान करके चलबो, त बहुत अच्छा होही। त बिल्कुल मोला आशा है कि दर्शक मन बिल्कुल खूब सारा प्यार और आशीर्वाद देंगे। अच्छा, छत्तीसगढ़ के जनता मन आप ला अलग-अलग रोल में देखथे, लेकिन ये मूवी में कौन सा रोल प्ले करे हे, एकर बारे में भी बता दो, का यूनिक करे हे मूवी में? बिल्कुल साधारण गांव के लड़की के मैं कैरेक्टर करे हूँ, मोर नाम ममता है एमा। अउ मोला बहुत ज़्यादा ही खुशी होत हे ये फिल्म के पार्ट बने बर, काबर कि अतका अच्छा अउ डीप सब्जेक्ट में अगर एला लेके बनाए हे, ओकर त समाज ला अच्छा बनाए बर एक भी हमन अपन तरफ से कोई कंट्रीब्यूट कर सकथन, त एकर पार्ट होना बहुत खुशकिस्मती है हमर। अउ बिल्कुल बहुत अच्छा लगत हे कि हमन ये फिल्म में काम करे हैं, अउ बिल्कुल दर्शक मन, आशा है बहुत सारा प्यार देंगे। अच्छा मैम, आप मन एक फेमस बॉलीवुड के प्रसिद्ध विलन है गेंडा स्वामी, जेकर से अपन काम करे, मिले कि नहीं मिले? हाँ, हमर फिल्म में एक सीन है, एक गाना है, वो टाइम में सर ह आए रहिसे, लेकिन हमन का है, हमन स्टेज के नीचे रहेन, ओमन सर मन स्टेज के ऊपर बैठे रहिन हे, अउ पूरा सुबह से शाम हो गए, गाना के शूट चलत रहिसे, अउ हमन मिल ही नहीं पाए, ऐसे ऐसे करे, हाँ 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 कहिके निकल गए। अच्छा, मिले कि नहीं मिले? नहीं मिले ना, हमन दादा, हमन देखे दूर से। बाकी बहुत ही अच्छा नेचर है, कोई भी मतलब सुबह से शाम तक हो गए रहिसे, गांव के पूरा भीड़ भीड़ में इकट्ठा होए रहिन हे, त बिल्कुल कोनो ला लगे झन या ऐसे ऐसे करके ध्यान देवे, त बहुत अच्छे नेचर के और बहुत अच्छा आर्टिस्ट है, और हमन सभी सर से प्रेरणा लेथन, और हमर फिल्म के पार्ट है, ओकर बर बहुत ज़्यादा लकी है। दीक्षा जायसवाल कितना ज़्यादा शिक्षा दे हे अपन मूवी में ना, देखा, बहुत ही बढ़िया, मजा आया। मास्टर बना दो मोला। है ना, मूवी के लिए। बहुत बहुत धन्यवाद, और आपके चश्मा बहुत बढ़िया लगा। अरे, धन्यवाद। त जय जोहार, मैं हूँ सोनाली सहारे। आप मन अभी 13 सितंबर के आप मन ला देखे ला मिलही फिल्म आखिरी फैसला। फिल्म बहुत ही बढ़िया है, मज़ेदार है और आप मन जरूर आओ ये फिल्म देखे बर। काबर के फिल्म में सस्पेंस भी है और प्यार मोहब्बत भी है, वो भी तो होमेज करही। हम आप मन के कैरेक्टर के बारे में बात करबो, त एमन कौन सा कैरेक्टर रोल प्ले करे, एकर बारे में बतावा, का यूनिक करे हा? हाँ, यूनिक तो हर फिल्म में यूनिक ही रहथे मोर। आप मन जैसे कि देखे हो, फिल्म बहुत ही बढ़िया है, मतलब मैं हा कैरेक्टर करे हूँ। फिल्म में मोर कैरेक्टर है एक बहनी के, और बहन जो है वो अपन भाई से बहुत ही मया करथे, बहुत ही प्यार करथे, और चुलबुली है और भाई बहन में तो नोकझोंक होबे करथे। तो सेम वैसने ये फिल्म में भी आप मन ला भाई बहन के एकदम नोकझोंक देखे ला मिलही और प्यार दिखे ला मिलही, अपन माँ संग कैसे रहथे, मतलब एक पारिवारिक कहानी। ओकर बाद में फिर जो सस्पेंस बढ़थे, तो वो सस्पेंस देखे ला आप मन टाकीज में आना पड़ही। अच्छा मैम, अगर हम पिक्चर के प्रोडक्शन हाउस के बारे में बात करें, तो कौन सा प्रोडक्शन हाउस से बना से, कौन है डायरेक्टर, प्रोड्यूसर, के बारे में थोड़ा बताओ। जी, श्रद्धा फिल्म प्रोडक्शन हाउस से ये फिल्म ह आथे, डीके देवांगन जी के, क्या, भाई भाई फिल्म प्रोडक्शन से ये फिल्म आथे। तो ये बहुत ही बढ़िया फिल्म है और डायरेक्शन करे हवे आदिश कश्यप जी, बहुत ही बढ़िया डायरेक्टर है। और बाकी तो आप मन फिल्म देखहू तो ज़्यादा अच्छे से पता चलही ये कहानी के किस तरह से ये डायरेक्शन करे हवे, कहानी ला कैसे रखे हवे, ये चीज आप मन ला देखे ला मिलही। हमारे साथ सर हे, रवि सर, इखर मन के पिक्चर आवत हे आखिरी फैसला। सर, कितना ज़्यादा एक्साइटेड फील करत हा, बताए पिक्चर के बारे में कुछ। सबले पहले जय जोहार। फिल्म के एक्साइटमेंट तो बहुत है। अच्छा। काबर कि बहुत सारा किरदार करे के बाद, अब बहुत दिनों बाद मोर अभी लीड में, एज अ लीड फिल्म आत हे। सही बात है। तो एक्साइटमेंट तो बहुत बड़े। का यूनिक करने वाला है पिक्चर में? यूनिक तो भाई अब मैं का बताऊँ, फिल्म देखो तब समझ आई। कुछ हट के स्टोरी है। अच्छा। आज के दौर पे और कुछ ऐसे परिस्थिति है जो पेपर वगैरह में देखे रहेन ना, तो वो ताना बाना ला हमारे डायरेक्टर साहब और प्रोड्यूसर साहब बुन के रखे, तो वो फिल्म के बारे में। जी। पिक्चर कब शूटिंग हो रहिस, एकर बारे में बताओ, कितना दिन? पिक्चर हमारा मार्च में शूटिंग हो रही, मार्च और अप्रैल में बिलासपुर के कोनी गांव में हुआ है। अच्छा। और ये बस रिलीजिंग डेट 13 तारीख को है, तो आप जल्दी देखेंगे। तो संगवारी हो, आप मन ला आना है, ठीक है ना? कौन सा तारीख क्या है सर? 13 सितंबर को हमर मन के फिल्म रिलीज होत हे जम्मो छत्तीसगढ़ के सिनेमाघर में, तो आप मन ला झारा झारा न्योता है। 13 तारीख को अगोरा रखे रहो, मिलके साथ में देखेंगे। तो संगवारी हो, आखिरी फैसला के बारे में आप मन ला मैं बतावत हूँ, अलग अलग सेलिब्रिटीज मन से भी आप मन ला मिलावत हूँ। अभी हमारे साथ है सर, देख सकत हो, करप्ट ऑफिसर के रोल प्ले करे है आखिरी फैसला मूवी में। सर, का बोलना चाहत है मूवी के बारे में आप मन? जय जोहार संगवारी हो, मोर नाम अमित मनहर है और मैं एक करप्ट पुलिस ऑफिसर के रोल करे हूँ और शुरू से ही मतलब ओमा मोर नया लुक देखे मिलही। जो भी मैं दिखत हूँ उसने ही दिखूँ, ओमा नया लुक देखे मिलही, नया कैरेक्टर में देखे मिलही और पिक्चर बहुत मजा ही, सस्पेंस है, लास्ट तक पिक्चर है तो मन ला बांध के रखे रही। और देखिए पिक्चर अच्छा भी बने है, मस्त बने है, साउथ के पैटर्न में बनाए हैं पिक्चर ला, सब लोग मन साउथ के पैटर्न में हवे। आजकल के मतलब हर छत्तीसगढ़िया मन ला, हर आदमी मतलब साउथ के मसाला चाहिए, तो हम साउथ के पूरा भरपूर एक्शन से लेकर मारधाड़ हर चीज़ है। और मैं भी पुलिस ऑफिसर बने तो साउथ पैटर्न में ही बने हूँ, मतलब छत्तीसगढ़िया टाइप के नहीं बने हूँ। और पिक्चर देखे ला बहुत मजा आई और लास्ट तक बांध के रखी। और चलो सर, बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ मूवी के लिए। आप मन ऑल the best है, मूवी सुपर डुपर हिट होवय, यही आशा करता हूँ। तो 13 सितंबर के अपन नजदीकी सिनेमा में देखना झन भुलाहू और जरूर देखो पिक्चर ला, एक बार हमन ला मया दुलार और आशीर्वाद जरूर दो। तो संगवारी हो, पिक्चर के नाम है आखिरी फैसला। का बात है, आखिरी फैसला। अरे, एक नंबर सीन बोल रहा हूँ भाई, क्या बात है। हमारे थोथना को देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। ये मोर तीसरा फिल्म है, जेन जल्द ही 13 सितंबर के रिलीज होने वाला है, जेकर नाम है आखिरी फैसला। और एमा मैं लीड कैरेक्टर के रोल निभाए हूँ। रवि जी के साथ मोर केमिस्ट्री देखे ला मिलही। और ये स्टोरी ही अपन आप में एक हीरो है। सेंसिटिव टॉपिक में बने गए है, तो ज़्यादा हमन रिवील नहीं कर सकन, फिर भी जतका सेंसिटिव और जतका मुश्किल सब्जेक्ट के ऊपर बने हैं, ओतका ही लगन से पूरा टीम भर के सदस्य मन एमा अपन पूरा जी जान दे के एक्ट करे हें।